आगी ला जला डरिस संगवारी, अब्बड़ धुआं धुआं हो गे रिहिस हे। अब मोला नहीं समझ में आइस कि काबर कैसे होवत हे। अउ मन ला तो ये गोंदा फूल ह मोह ले मोर। एला चाउर गोंदा किथे, आप मन कोती का गोंदा किथे बताहू संगवारी हो। ए दरी पूरा ऐसे लगत हे प्रॉपर बाड़ी लगे हे, तो बड़ा मजा आवत हे बाड़ी में घूमे में, तो बहुत ही ज्यादा मजा आवत हे। और एला देख के तो एकर जो टेक्निक हे ओला। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी ब्लॉग में फिर एक बार। अउ कहाँ आप मन ला लेके जावत हूँ, तो वीडियो में बने रहो और देखो सुंदर सुंदर नजारा। काबर कि आज हमन जात हन एखर ममा गाँव, माने कि मोर सास के मइके। सुंदर नजारा के मजा लो भाई, जैसे कि हमन लेवत हवन। बहुत सारा खेती बाड़ी में है अभी रहा, लेकिन पूरा गोभी का खेत है, देख ना रे, एमन गोभी खेत। तो एती डैम हवे। पहुंच गेन हमन हा अपन ममा ससुराल गांव। ये देखो, ये हरे घर, ये पहुंच गे घर। पैर को रख के ऊपर इसमें। अउ विरल हा हाफ चड्डा में आए हेवे संगवारी हो, काबर कि ये जाही डैम नहाए बर, है ना किट्टू? ये देखो घर आगे। अच्छा। एती किचन हे। हाँ, और एती धान मन कुढ़ाए हेबे। अच्छा, अभी खेती किसानी के दिन चला संगवारी हो। देखो, अब संगवारी हो मोर ममा ससुर घर हे। चलो बाड़ी साइड आप मन ला लेगथों, काबर कि नानी उही साइड में हावे। ये देखो नानी हा, देखो कितना सुंदर दिखत हावे एती बर गार्डन, सुंदर गेंदा फूल, ओती करेला और साथ में लगे हे सेमी। तो आप मन ला एला भी अच्छा से दिखाहूँ, मेर कितना सुंदर रखिया हे। लेकिन चलो ओखर से पहली मिलथन मामा से। और ये राहेर कितना सुंदर दिखा संगवारी हो। कौन कौन ला कच्चा राहेर खाना पसंद हे, मोला कमेंट करके बताहू। एती मामा काय करत देखथन। नमस्ते मामा, का करत हस गा? अच्छा, मूली। अउ काय काय लगे हे? ये दे भाई, यही बस है, ये दे मूली है, ये भाजी मन तो नहीं जागिस, किसे हो गए। अच्छा, लाल भाजी, चना भाजी है। चना भाजी है, वो देती पाला भाजी है। यहाँ मूंग हरा ना देहा। मुंगेसर संगवारी हो। हमन हा ना गाँव में रहेन ना, तो इसने खावन एकदम मजा आवे। सेमी भी तो बहुत सुंदर होए हे। सेमी हा तो बहुत अच्छा रहिस हे। अच्छा रहिस नहीं, अच्छा दिखत हे वो तो। ये तो बीच में मौसम खराब होइस ना। हाँ, ये सरसों हरे संगवारी हो, मतलब ये सब चीज देख के दिल गार्डन गार्डन हो गए मोर। चना भाजी एकदम सुंदर दिखत हे। और ये काय चीज हरे? ये ह अभी जामे नहीं है संगवारी हो, ये नवल गोल हरे, छोटे छोटे जाम गे हेबे, नवल गोल हरे। ये ह लगे मेथी और एती पताल लगे हेबे संगवारी हो। एकदम मस्त, ये में स्पेस बहुत अच्छा हावे कहीं कुछ लगाए बर। और अभी देखो, अरे तिवरा भाजी, आप मन ला दिखावत हँव, तिवरा के फूल कतका सुंदर दिखत हे, गुलाबी अउ नीला में। ये देखो, ये गुलाबी कलर के अउ साथे साथ नीला कलर के, तो एमेर एकदम सुंदर ही दिखत हे। ए बाबू, देख ना कतना सुंदर तिवरा भाजी के फूल मन ला देख ना, गुलाबी अउ एहे, मैं कोनो फूल खिले हे कि सोचत रहे हूँ। हाँ, लेकिन गुलाबी में नहीं देखे हूँ, ओला तो देखावत हूँ संगवारी मन ला। ए तिवरा भाजी है, बैगनी गुलाबी कलर के भी फूले हैं, तो नहीं। अच्छा। तो ये है का है, बोला लाख नहीं बोलते, लाख है। अच्छा। वो एक आधे सब्जी खाए, वही खाए, वही खाओ। संगवारी हो, यहाँ किराएदार रिथे, एला रिथे, तो किराएदार रिथे ना, वो पूरा ये सब चीज के ना देख रेख करथे, उही बोथे, उही लगाथे। और नानी के भी टाइम पास हो जाथे, बड़ा मजा आथे। रुको, दिखावा का उती बर जाके। ये हरे अविरल के पापा के प्रिय सब्जी डोड़का, ओला बहुत पसंद हेबे। ये इही भैया के मेहनत हरय, जेन हा ये आप मन देखत हव, ये साहू भैया ए, जेन हा ये सब ला लगा हेवे। मैं एला देख के रह नहीं सकत हव, तो मैं ना अपन बर खाए बर तोड़त हव एला कुछ पोट्ठा पोट्ठा, मैं पुक्खा पुक्खा बोलथे। एती नींबू भी हेवे। रुको। ये नींबू भी है, दो तीन टर्रा है। ये भी थोड़ा थोड़ा कुछ कुछ लगाए हे, जैसे कि प्याज भाजी दिखत हे, भांटा है, और ये का चीज मोला समझ में नहीं आवत संगवारी हो। अउ मन ला तो ये गोंदा फूल ह मोह ले मोर। देला चाउर गोंदा किथे, आप मन कोती का गोंदा किथे बताहू संगवारी हो। कितना सुंदर लगत हे ये गोंदा ह, है ना विरल? देखा इसको, इसको चाउर गोंदा बोलते हैं। देख गेंदा, गेंदा के अलग अलग वैरायटी है भाई। देखिए वो गोंदा अलग है, वोती गोंदा अलग है, ये भी अलग है। और छोटे छोटे वाला होथे ना, चंदैनी गोंदा किथे ओला। चलो आगे देखथन अउ। मामा, ये क्या है? एला चिरपोटी पताल किथे बेटा, पाके नहीं, एकर चटनी एक तरफा लगथे। और यहाँ बहुत सारा हेबे, पता नहीं अंदर नानी तोड़ के रखे होही ना, तो अपन चटनी पीस के खाबो एकर, ठीक है। ये कोचई के पत्ता हरे, कद्दू भाजी, करेला, संगवारी हो, एकदम मस्त मस्त चीज बोए हे। और पहले ना इतना ज्यादा नहीं बोअत रहिस, अभी जब ये भैया मन आए ना किराएदार, तो ओमन ह बोए हेबे बहुत सुंदर सुंदर चीज। तो बहुत पुराना चीज में पेड़ मन हवय संगवारी हो, जैसे बोहार के हेबे। और बोहार भाजी हमन यहाँ से बहुत खाए हन। एती हल्दी भी लगे हेबे। और ये देखो, अविरल मार क्यों रहा है? और ये देखो, ये रखिया है, बरी बनाए काम आही बने। हाँ, एश गार्ड है यही। और ये ना देख, यहाँ सेमी भी ना संगवारी हो, देखो अलग अलग प्रकार के है। ये वाला सेमी अलग है और बटराली सेमी किथे तेन अलग है। और किट्टू ते मोर बर राहेर तोड़ दे थोड़ा पक्का पक्का। और ये हरे मोर फेवरेट भाजी बोहार। तो ये बोहार के पेड़ हरे संगवारी हो, बाद में तोड़े जाही। और एती अउ सेमी हेबे, मतलब काफी कुछ लगे हेबे, इतना लगे मैं ह शायद पहली बार देखे हों। डोड़का भी लगे है और सेमी लगे है। पहली भी लगावत रहिस, लेकिन कम लगावत रहिस। इधर ही पूरा ऐसे लगत है प्रॉपर बाड़ी लगे हेबे, तो बड़ा मजा आवत है बाड़ी में घूमे में, तो बहुत ही ज्यादा मजा आवत है। और एला देख के तो एकर जो टेक्निक हेबे ओला ये थामे के, वो भी बहुत अच्छा है। छोटे से फले हेबे। तो चल, चलथन, नानी से मिलथन। आ जा विरल। अई कांदा भाजी घलो हे एती बर, कांदा भाजी भी है। आ जा बेटा, चलो अंदर चलथन संगवारी हो। नहा के आ गए? मैं तैरना सीख रहा था, थोड़ा बहुत सीख भी गया तैरना। बस थोड़ा से। बस ठीक से सीखा नहीं। काम चलाओ। तो संगवारी हो, अभी हमन हा चूल्हा में बनाओ। ए देख, पैर के नीचे। गिलास ला ला, गिलास ला गिरा दी संगवारी हो। चूल्हा में बनाबो खाना, मतलब बनाही ये हा, मैं नहीं बनावा। मैं बनाबे ना, आज मोला ये बना खवाही, है ना? हाव कहाथे, देखथन बनाथे त नहीं, मोला चूल्हा जलाए नहीं आवे, नानी जला के दी। नानी हा किट्टू बर बिस्किट लेके आए हे, काजू बिस्किट बोलथे रे, हमन छोटे रहेन त खावन ये वाला। बहुत खाए हैं हम लोग इसको। त काय खाबे? मैगी। मैगी। बस। मैगी बोला मैं। ये मेरा विरल ला मैगी बना के दे दे हूँ। तो मेरा भी चूल्हा जलाबो और बनही खाना। हाँ, बताओ। बनाही। आई चढ़ गए हे बे। तेल डल गए हे, धुआं निकलत हे। अउ काय बतावन संगवारी हो, थोड़ा सा ओला जलन दे भाई, कढ़ाई निकाल दे। दगन दे, दगन दे। फ्लेवर नहीं आही ना। ऐसे का? त कढ़ाई से स्मोकी फ्लेवर आही। अरे धुआं वही में जात ना तेल में। वो वाला भी कोयला मिलथे यहाँ। सुन ना। धुआं निकलत हे। हाँ, धुआं, धुआं, तबे तो इसने रच जाथे। सुन ना, तय बनाबे कि मैं बनाहूँ, सच सच बता। मैं बनाऊँ कि तय बना खिलाबे? मैं जानत रहे। तो संगवारी हो, आगे के प्रोसेस ला मैं हा पूरा करहूँ, मैं बनाहूँ। अभी नहीं आए, इतना जल्दी गरम नहीं होवय। सुना था चबात ला। मिर्ची फोरन में अच्छा टेस्ट आही। मिर्ची फोरन में अच्छा मस्त टेस्ट आही। ये तो तेल आ गया था। नहीं आए। नहीं आए, नहीं आए। वो ना पानी वानी रहिस होही ना। ठीक है, बढ़िया। नानी का बोलिस हे? ये ला देला, लहसुन ला पीस के डालहूँ बोलिस हे, कुछ ला काट के डाल देथों, बाकी पीस के। अउ खड़ा मसाला फोरन दूँ, अच्छा लगथे। अब आगे हे तेल, देखो दे। उफलाई से? उफला गे ना तो। एला पूरा डालत हूँ, खड़ा मसाला। गिरा डर। नहीं गिराया, थोके कन बस गिरे हे। अभी खड़ा मसाला फोरन देवत हन। देखो मना अल्पिन रहिथे। अल्पिन नहीं रहिस हे ना? देख के बता दो। हाँ, चश्मा निकाल के रख देते हैं एक जगह। ओकर बाद में फिर मैं डालत हूँ एमा मिर्ची ला। और डालूँ प्याज। प्याज मोबाइल या। का हो गइस? ये दादा, चालू नहीं रहिस एकर मोबाइल ह। ये बोल रहा। किसे बर? लहसुन। ये मिर्चा है का? मैं तेल नहीं बोल रहा हूँ। सोचे कि खराब हो जाथे कि क्या खाऊँ। काम आथे तो इसमें लेता हूँ, काम नहीं लेवा। कुकरी ल कब डालबे वो? बहुत टाइम हो गया। कुकरी बाहर में इंतजार कर डालबे। कुकरी के डाला। मोर वीडियो भी बनैया कोई नहीं है, सब भाग गए हेबे। और रुको, बैठो, ये ह भुंजा गए हेबे बहुत अच्छा से। थोड़ा सा ललियावन देथों एला, ओखर बाद चिकन ला डालहा। थोड़ा सा ललियाही। और एती लहसुन ला किसत बैठे रहे हमें। हाँ, चलो, संगवारी हो, एला डालत हव। पूरा डल गए इधर। और बीच में एला डाल देथव। अब ये है पकही आराम से। धुआं बहुत आँख में पड़त है। नहाएस तेकर सेती। ये देखो, अभी चुरत हवे। कैसे पूछथे संगवारी हो? देखो ना, ऑन कैमरा पूछत हे। मैं अभी एमन हा डेम में नहा, कैसे मैं के होते नहा, तेकर सेती ज्यादा पूछत। मोला कि ते नहीं नहाया चाहिए। ते मैगी खा डरे रेस। ते काबर पूछत हे? हाँ, तो सोच ना, मैं तो धुआं में बनावत हूँ। धुआं सब मोर साइड खिंचात हे। देख, मोर कोती आवत हे। नहीं यार, ए देता ही मोर। आगी ला जला डरी संगवारी, अब्बड़ धुआं धुआं हो गे रहिस हे। अब मोला नहीं समझ में आइस कि काबर कैसे होवत हे। हाँ, अब यही करो, मसाला डालबो। हाँ, ते खावच नहीं ना नानी। तेकर तभी भी नानी लाथे बना ले। नहीं होय अभी। नहीं होय हे, मैं बतात हूँ ना, मैं चम्मच लगा के देखता हूँ। खावे ना खुआए, बनावे। नानी भी अपन अनुभव बतावत हे। ये चम्मच लगा के, अउ ये भुंजा गए नहीं, तो सब मसाला डाल के भून के। हाँ, नहीं तो अभी अउ भुंजाही ना मसाला। भून के नहीं, पानी छींच छींच के एक लोटा पानी सिरा जाती तो भुंजाई नहीं। हाँ, वो जब तक वो नहीं हो जाती नहीं, तब तक भुंजाए नहीं कि भूनते हो। पानी छींच, पानी कैसे करे? हाँ। वो भुंजावत रहती तो नहीं। हाँ। तेने हेर हेर के भर डरे खाए। खाए कि कम तीखा? हम नहीं जाना। पैकेट वाला मत डाल ना ज्यादा। हाँ। कलर के नाम से थोड़ा सा एमा भुंजाही तेल में ना, तब कलर छूटथे करके। हाँ। आगी तगड़ा बरत हे। ये घर के ही हल्दी है, बाड़ी के हल्दी मस्त। हल्दी का पेड़ कौन सा रहता है? चलो। पेड़? जा तो हल्दी के पेड़ दिखाबे ला। पेड़ होता है कि कैसे है? पौधे होता है, जमीन के अंदर होता है हल्दी, अदरक। हल्दी के पेड़ नहीं दिखे रे। अभी चल दिखा कलर। क्या? चल तो हर रुक जा दे, मसाला वसाला काय काय डाल डरिस पूरा। ए लहसुन अउ प्याज था, अदरक नइ रिहिस त अदरक नइ डाले हों, बाकी अदरक भी डलथे। फिर उसका पौधा भी खाना चाहिए। अउ काय बाचिस? धनिया अउ ये गरम नमक मसाला। बस बाचिस हे। गरम मसाला आखिरी में डलथे। चल तोला दिखाता हूँ, ये। नमक हे। नमक ला ना टमाटर के साथ डालहा ना, तो टमाटर में डालत हूँ मैं, हाँ। टमाटर में नमक लगा? हाँ, एक साथ डालना करके। अच्छा। बाद में डालबे तब हाँ। है नहीं, नहीं पर चिटके ल धर ली ज्यादा ये नहीं। धनिया है। धनिया। सब ला पता है, हमला भी पता है धनिया। मेरे को भी पता है धनिया। ता, ये लइका ल भी पता है। चल रे, तोला दिखात हूँ रे, हे रे। जा। पौधा, चलो। पेड़ दिखात हूँ, दूरिहा ल देखबे। का देखना है तोला? हल्दी देखना है ना? चल दिखात हूँ। चल हल्दी, हल्दी देख। धीरे धीरे पैर ला बचा के। कांटा खूंटी। ये दे। हिताई जी, हल्दी जी, ये दे। ये हल्दी? हल्दी गा। एकरे नीचे में निकलही हल्दी पेड़। दिखत हे भाई, काबर एमा सब मसाला डल गे हे भाई। तो संगवारी हो, देख सकत हो, एकदम मस्त मसाला मन भुंजावत हे बे, अउ एकर से कंट्रोल नहीं होय चे। कैसना लागत हे? मस्त। चूल्हा का अलगे स्वाद आवत होही ना? एक नंबर लगत हे। बताओ। बहुत दिन बाद मस्त खाए। हाँ, हमन लल्लत खाए नहीं। हो, बन गे फाइनली चूल्हा में बनाए चिकन। मत निकाल रे, अभी नहीं पका है वो। जब ये पकता है ना, तो ये पेड़ पूरा अपने आप सूख जाता है, उसके बाद कुछ टाइम बाद इसको निकाला जाता है। अंदर में रहन दे, दिखा कतेक बड़ बड़ निकाल। देख ना कैसे करत हे यार। दिखा ना कतेक बड़ निकाले, कहाँ है हल्दी? देखा, देखा, दिखा। ई एकरे सेती बोलत हँव मत एकर, हाथ से खोद खोद के निकालत, पागल हो। हाँ, मिट्टी उट्टी गड़ जाही तो। संगवारी हो, खाना वाना खाए के बाद हमन ह सो गे रहे हन। सो उठ के अभी काफ़ी शाम हो गया, जात ले ठंडा हो जाही। वैसे भी हमन ह बाइक में आए हन, तो फिर अभी निकलबो। और ये मोर माँ के, माने कि मोर सासू माँ के मइके आप मन ला कइसना लागिस हे, नानी से मिलके कइसना लागिस हे, मोला कमेंट करके ज़रूर बताहू। अउ जेन मन मोर चैनल में नवा हो, तो ओ मन ह चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। तो फिर चलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।